السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ پیارے بچوں، میں ہوں آپ کا اردو مدرس شیخ ذاکر، اور آج کا ہمارا جو موضوع چل رہا ہے وہ ہے ترکیب نحوی کے حوالے سے۔ ترکیب نحوی کے حوالے سے ہم نے مرکبات کا ذکر کیا، ہم نے سارے مرکبات کو مکمل کیا جن کا ترکیب نحوی کے حوالے سے اہم کردار تھا۔ اپنا موضوع شروع کرنے سے پہلے علامہ اقبال کے کچھ خوبصورت اشعار آپ کی خدمت میں پیش کر رہا ہوں۔ الفاظ و معنی میں تفاوت نہیں لیکن، الفاظ و معنی میں تفاوت نہیں لیکن، ملا کی اذاں اور مجاہد کی اذاں اور، پرواز ہے دونوں کی ایک ہی فضا میں، کرگس کا جہاں اور ہے شاہی کا جہاں اور۔ پیارے بچوں، جو ادب کے ساتھ، خاص کر جو شاعری کے ساتھ دلچسپی رکھتے ہوں گے ان کو ان اشعار کا مفہوم جو ہے وہ پتہ ہوگا۔ بہرحال ہم اپنے موضوع پر آتے ہیں ترکیب نحوی کے حوالے سے۔ آج ہم بات کریں گے جملے کے بارے میں۔ جملہ کیا ہوتا ہے؟ جملے کی اقسام کون سی ہیں؟ پیارے بچوں، جملہ کیا ہوتا ہے؟ یہاں پر میں نے لکھا ہوا ہے، جملہ الفاظ کا وہ مجموعہ ہے جس سے سننے والے کو پورا مطلب سمجھ میں آئے۔ سینٹنس، جملہ ایک الفاظوں پر مشتمل ایک ایسا مرکب ہوتا ہے جس سے سننے والے کو پوری بات سمجھ میں آ جائے۔ جملے کی دو اقسام ہوتی ہیں۔ معنوں کے لحاظ سے اگر دیکھا جائے، جملے دو طرح کے ہوتے ہیں، جملہ خبریہ اور جملہ انشائیہ۔ جملہ خبریہ میں کیا ہوتا ہے؟ وہ جملہ جس سے کوئی خبر پائی جائے، وہ جملہ جس سے آپ کو کوئی خبر ملے۔ اب خبر کچھ بھی ہو سکتی ہے۔ خبر یہ نہیں کہ فلانی جگہ پر کوئی حادثہ ہو گیا، فلانی جگہ پر ایک شخص نے دوسرے شخص کو قتل کر دیا تو یہ آپ کے سامنے خبر ہے، بالکل بھی نہیں۔ خبر جو ہے یہ اسم کی صورت میں بھی ہو سکتی ہے، خبر جو ہے یہ صفت کی صورت میں بھی ہو سکتی ہے، اور خبر جو ہے یہ فعل کی صورت میں بھی ہو سکتی ہے۔ جی ہاں پیارے بچوں، جملہ خبریہ جو ہے، جملہ خبریہ وہ جملہ ہوتا ہے جس میں آپ کو کسی کے بارے میں خبر مل رہی ہو۔ اور جملہ انشائیہ کیا ہے؟ جملہ انشائیہ وہ جملہ ہے جس سے کوئی حکم، کوئی استفہام، کوئی تعجب یا انبساط وغیرہ ظاہر ہو۔ کہنے کا مطلب یہ ہے، جملہ انشائیہ وہ جملے ہوتے ہیں جس سے آپ کسی کو کوئی حکم دو، جیسے کہ جاؤ میرے لیے پانی کا ایک گلاس لاؤ، تو میں نے آپ کو ایک حکم دیا ہے، تو یہ والا جملہ جو ہے جملہ انشائیہ میں آئے گا، جس میں کوئی تعجب کی بات ہو رہی ہو ایسا ہے کیا، ایسا ہے، تو اس میں کوئی تعجب کی بات ہو رہی ہے، یا کوئی خوشی کا اظہار ہم کر رہے ہیں، بہت اچھی بات ہے، ٹھیک ہے، یا ہم کہیں گے سبحان اللہ کتنی اچھی بات ہے، تو ہم کوئی خوشی کا جملہ ظاہر کر رہے ہیں، ٹھیک ہے، خوشی کے جذبات کو ہم جو ہیں ظاہر کر رہے ہیں، کسی کو کوئی حکم دے رہے ہیں، کسی سے کوئی سوال پوچھ رہے ہیں، یہ سارے جملے جو ہیں یہ جملہ انشائیہ میں آئیں گے۔ میرے کہنے کا مقصد یہاں پر جملہ خبریہ اور انشائیہ کا یہی ہے کہ اب ہمیں جو جملہ پڑھنا ہے اور ہمیں جس جملے کے بارے میں آگے ترکیب نحوی پوچھی جائے گی وہ جملہ انشائیہ نہیں ہوگی۔ یہاں پر جملہ انشائیہ کا کوئی کام نہیں ہے، بس آپ کو ذہن نشین کروانے کے لیے جملہ انشائیہ کے بارے میں نے آپ کو بتایا۔ پیارے بچوں، جملہ انشائیہ یہیں تک تھا، آپ بس یہ ذہن میں رکھ لیں، جملہ انشائیہ میں جب ہم کسی کو حکم دیتے ہیں، کوئی حکم کی بات کرتے ہیں، کوئی استفہام ہوتا ہے، کوئی سوالیہ انداز جب ہم اپناتے ہیں، کوئی تعجب کی بات کرتے ہیں، کوئی خوشی ظاہر کرتے ہیں، تو ایسے جملے جملہ انشائیہ میں آتے ہیں۔ تو جملہ خبریہ کا جو ہے اہم رول ہمارے پاس رہنے والا ہے۔ پیارے بچوں، جملہ خبریہ کی جو ہیں دو اقسام ہیں جو آپ کی ترکیب نحوی کے حوالے سے بہت ضروری ہے۔ جی ہاں، جملہ اسمیہ اور جملہ فعلیہ۔ آپ کو امتحانی حال میں جب آپ کے سامنے پرچہ آئے گا تو آپ کے سامنے ایک سوال پوچھا جائے گا گرامر کی رو سے، دیے گئے جملوں میں سے دو جملوں کی ترکیب نحوی کیجیے، اور یہ بھی کہا گیا ہوگا کہ ان کی شناخت کیجیے کہ وہ جملہ اسمیہ ہے یا جملہ فعلیہ ہے۔ تو وہاں پر دو جملے دیے ہوں گے، ایک جملہ اسمیہ ہوگا اور ایک جملہ فعلیہ ہوگا، لیکن ان دونوں کو پہچاننے کے لیے کچھ اصول ہیں، میں آپ کو بتاتا ہوں، بالکل آسان ہے۔ جملہ اسمیہ اور فعلیہ کو پہچاننے کے لیے آپ کو کچھ اور چیزیں پڑھنی پڑیں گی، جیسا کہ میں آپ کو یہاں پر سمجھاؤں گا۔ مسند اور مسند الیہ۔ جس طریقے سے ترکیب نحوی کے حوالے سے ہم نے مرکبات کے بارے میں پڑھا، مرکبات کے بارے میں جاننے کی کوشش کی، اب جملے کو پہچاننے کے لیے ان دو کو پڑھنا لازمی ہے۔ پیارے بچوں، یہ مسند کیا ہوتا ہے اور مسند الیہ کیا ہوتا ہے؟ غور سے میری طرف دیکھیے، میں ایک جملہ لکھتا ہوں، احمد چالاک ہے۔
علی ایک ڈاکٹر ہے. علی آیا. یہ 3 جملے میں نے آپ کے سامنے لکھے ہیں. پیارے بچوں یہاں دیکھیے, مجھے سمجھانا ہے مسند اور مسند الیہ کیا ہوتا ہے. جس جملے میں جو بات ثابت ہو رہی ہو, کوئی دیا گیا جملہ آپ کے پاس ہے, کوئی خبریہ جملہ آپ کے پاس ہے, اس جملے میں جو بات ثابت ہو رہی ہو اس کو کہتے ہیں مسند. جیسے کہ آپ کے سامنے دیا گیا ہے جملہ احمد چالاک ہے, تو کون سی بات ثابت ہو رہی ہے؟ چالاک ہونے کی بات ثابت ہو رہی ہے. بے شک یہاں پر ہمیں خبر مل رہی ہے کہ احمد چالاک ہے, لیکن ہمیں خبر کیا مل رہی ہے؟ چالاک ہونے کی. اب بات کون سی ثابت ہو رہی ہے؟ چالاک ہونے کی. جس جملے میں جو بات ثابت ہو رہی ہو اس کو کہتے ہیں مسند. بالکل آسان. جس جملے میں جو بات ثابت ہو رہی ہو اس کو کہتے ہیں مسند. اب یہ بات جس کے لیے ثابت ہو رہی ہو اس کو کہتے ہیں مسند الیہ. اب چالاک, کون چالاک ہے؟ احمد چالاک ہے. اب احمد کے لیے یہ بات ثابت ہو رہی ہے کہ احمد کیا ہے؟ احمد چالاک ہے. تو جو بات ثابت ہو رہی ہو وہ مسند, جس کے لیے ثابت ہو رہی ہو اس کو آپ کہیں گے مسند الیہ. بالکل آسان. اب یہ مسند اور مسند الیہ کیوں پڑھنا ضروری ہے آگے دیکھیے گا. دوسرا جملہ دیکھیے, علی ایک ڈاکٹر ہے. اب اس جملے میں کون سی بات ثابت ہو رہی ہے؟ ڈاکٹر ہونے کی بات ثابت ہو رہی ہے. ٹھیک ہے, اب ڈاکٹر اس میں کیا ہے؟ کسی جملے میں جو بات ثابت ہو رہی ہے اس کو کیا ہم کہیں گے؟ مسند کہیں گے. ٹھیک ہے, اب کس کے لیے ثابت ہو رہی ہے پیارے بچوں؟ یہ ہو رہی ہے علی کے لیے ثابت, تو علی ہو گیا مسند الیہ. ٹھیک ہے, تیسرا جملہ دیکھیے, علی آیا. میں نے آپ کو پہلے ہی کہا ہے خبر کسی بھی صورت میں ہو سکتی ہے. یہ فعل کی شکل میں ہو سکتی ہے, یہ صفت کی شکل میں ہو سکتی ہے, یہ اسم کی شکل میں ہو سکتی ہے. دیکھو پہلا, یہ یہاں پر صفت ہے لیکن کوئی خبر. یہ یہاں پر اسم ہے ڈاکٹر. ڈاکٹر تو کوئی ڈاکٹر انسان ہی ہوگا نا, کوئی اسم ہے نا. اسم تو آپ نے پڑھا ہے جس میں کسی شخص, جگہ یا چیز کے بارے میں ذکر کیا گیا ہو. ڈاکٹر یہاں پر اسم ہے. ٹھیک ہے, اور فعل کی بات بھی ہو سکتی ہے. یہ دیکھیے یہاں پر آیا فعل ہے, تو بات کون سی ثابت ہو رہی ہے؟ آنے کی بات ثابت ہو رہی ہے. جس جملے میں وہ جو بات ثابت ہو رہی ہے اس کو کیا کہتے ہیں؟ مسند کہتے ہیں. کس کے لیے ثابت ہو رہی ہے؟ علی کے لیے ثابت ہو رہی ہے, تو یہ آپ کے پاس بنے گا مسند الیہ. اب سر یہ مسند اور مسند الیہ کو کیوں پڑھایا جاتا ہے؟ کسی جملے کو پہچاننے کے لیے دیا گیا جملہ اسمیہ ہے یا فعلیہ ہے, اس کو پہچاننے کے لیے مسند اور مسند الیہ کا بہت اہم کردار رہتا ہے. اب دیکھیے, جس جملے میں مسند صفت یا اسم ہو, غور کیجیے گا, جس جملے میں مسند صفت یا اسم ہو ایسا جملہ اسمیہ ہوتا ہے. کیا ہوتا ہے؟ جملہ اسمیہ. جس جملے کا مسند اسم ہو یا صفت ہو, یہاں دیکھیے ڈاکٹر ایک اسم ہے اور چالاک ایک صفت ہے. آپ کے پاس 2-3 جملے دیے گئے ہیں. اب ان تینوں جملوں کو آپ پہچانو گے. ایگزام میں بھی ایسے آپ کو 2 جملے پوچھے جائیں گے, ایک ہوگا فعلیہ, ایک ہوگا اسمیہ. لیکن آپ کو خبر نہیں ہے کہ فعلیہ کون سا ہے, اسمیہ کون سی ہے. اس کے لیے کچھ اصول ہیں, بالکل آسان باتیں آپ کو یاد رکھنی ہیں کہ جس جملے کا مسند جو بات ثابت ہو رہی ہو, جس جملے کا مسند اسم یا صفت ہو وہ والا جملہ اسمیہ ہوگا. ٹھیک ہے, جس جملے کا مسند صفت یعنی کہ چالاک, جس جملے کا مسند ڈاکٹر, ٹھیک ہے, یعنی کہ اسم اور صفت ہو وہ والا جملہ اسمیہ کہلاتا ہے. اس کے اپوزٹ میں کون سی ایک بات بچی ہمارے پاس؟ ہمارے پاس اسم بھی آ گیا, ہمارے پاس صفت بھی آ گیا, تو تیسری بات ہمارے پاس بچتی ہے فعل کی. یہ فعل, جس جملے کا مسند فعل ہو یعنی کہ کوئی کام ظاہر ہو رہا ہو وہ والا جملہ فعلیہ ہے. وہ والا جملہ فعلیہ ہے. بالکل آسان. یہاں پر آپ کا مسند اور مسند الیہ مکمل ہوتا ہے. یہ تھا پڑھنا کہ مسند اور مسند الیہ کیا ہوتا ہے. ایک اور آسان شرط ہے جملے کو پہچاننے کے لیے, آپ دیکھ لیجئے. آپ کے ایگزام کے حوالے سے آپ کے پاس وقت بہت کم ہوتا ہے. ایگزام میں آپ کے پاس وقت بہت کم ہوتا ہے, تو اس وقت کے لیے میں آپ کو بتا رہا ہوں علی نادان ہے.
असलम खाना खा रहा है। दो जुमले हैं, गौर कीजिए इन दोनों जुमलों पर। यहां पर आपको एग्जाम में बताया गया है कि इन दोनों जुमलों की तरकीबी नहवी कीजिए और साथ में ये बताइए कि दिया गया जुमला जुमला इस्मिया है या फैलिया है। अली नादान है, गौर कीजिए, क्या इसमें कोई काम की बात हो रही है, क्या इसमें कोई काम हो रहा है? गौर से जुमले को देखकर आप पहचान सकते हो जुमला जुमला इस्मिया है या फैलिया है। तो अली नादान है यानी कि इसमें कोई काम की बात नहीं हो रही है, जो बात साबित हो रही है वो सिफत है, ठीक है। तो ये वाला जुमला जुमला इस्मिया है हमारे पास सर, हमने तो इसको आसानी से पहचान लिया, जुमला इस्मिया, ठीक है। और जुमला फैलिया क्या है? जुमला फैलिया जिसमें काम की बात हो रही हो। जरा देखिए, असलम खाना खा रहा है तो कोई काम कर रहा है, तो इसमें कोई फैल की बात हो रही है। अब जिस जुमले में कोई काम की बात हो रही हो वो वाला जुमला जुमला फैलिया है। फिर सर हमें वो पढ़ने की जरूरत क्यों है? पढ़ने की जरूरत है। अदब में या पढ़ाई में कुछ भी शॉर्टकट का जो हमेशा रास्ता रहता है ना, वो इंसान को हमेशा मुश्किलात में ले जाता है। फॉर एग्जाम्पल, मुझे यहाँ से वहाँ तक जाना है, मैं शॉर्टकट रास्ता इख्तियार कर रहा हूँ और दूसरा रास्ता जो है वो तंग रास्ता है, उसमें पत्थर हैं, ठीक है, उसमें कांटे हैं, लेकिन मैं वो वाला रास्ता इख्तियार नहीं करूँगा, मैं ये वाला रास्ता इख्तियार करूँगा। गौर से सुनिएगा, जब भी मेरे पास मैं अपने मकसद को पाने की कोशिश करूंगा, मैं हमेशा शॉर्टकट का इस्तेमाल करूंगा, लेकिन कोई दिन ऐसा आएगा कि आप उल्टे फंस जाओगे। जो शख्स हमेशा मुश्किलात के रास्ते से चला होगा उसको पता है कि मुश्किल का सामना किस तरीके से करना है। अगर उसके रास्ते में कांटे एक बार आए, दो बार आए, तीसरी बार वो अपनी मंजिल को पार करता ही जाएगा और वो भी अपनी मंजिल पर पहुंचेगा, वो कुछ सीख के पहुंचेगा, ठीक है। शॉर्टकट का रास्ता हमेशा इंसान की कामयाबी में रुकावट बनता है, इस बात को याद रखिएगा, ठीक है। इल्म और अदब सीखना ये बड़ी बात है, ठीक है। पढ़ाना आपको पढ़ा कोई भी सकता है। यहाँ पर मैंने आपको एक तरकीब नहवी के हवाले से कोई भी वीडियो बनाई, मुरक्कबात के हवाले से आपको वीडियो बनाई, आपको यूट्यूब पे हजारों वीडियो मिल सकते हैं और मुझसे बेहतर पढ़ा सकते हैं, लेकिन यहाँ पर सीखना एक अलग बात है। यहाँ पर बैठ के आप सीख क्या रहे हो, आपके जहन में क्या जा रहा है, वो सबसे बड़ी बात है। एग्जाम के लिए अगर आप तैयारी कर रहे हो वो अलग बात है, आप सीख क्या रहे हो वो अलग बात है। बहरहाल तो ये मैंने आपको मसनद और मसनद इलाई के लिए कुछ बातें यहाँ पर समझाने की कोशिश की, अलग तरीके से मसनद और मसनद इलाई के बारे में आपको बताया। कल को अगर कोई आपको ये पूछे कि मसनद और मसनद इलाई क्या है, आप बड़ी आसानी से इसका जवाब दे सकते हो। फिर से एक बार बताऊं, किसी जुमले में जो बात साबित हो रही हो वो बात सिफत की सूरत में हो या इस्म की सूरत में हो, ऐसा जुमला जुमला इस्मिया कहलाता है, ठीक है। और जिस जुमले में जो बात साबित हो रही हो वो फैल हो, वो वाला जुमला जुमला फैलिया कहलाता है। जो बात साबित हो रही हो उसको हम कहेंगे मसनद, जिसके लिए साबित हो रही हो उसको आप कहोगे मसनद इलाई। प्यारे बच्चों आगे चलते हैं। हाँ, तरकीब नहवी करने से पहले आपको कुछ चीज़ों का ख्याल रखना यहाँ पर ज़रूरी है। तरकीब नहवी से करने से पहले, जब आप तरकीब नहवी करते हो, ठीक है, तरकीब नहवी करने से पहले आपको चंद ज़रूरी हदायत जो हैं वो याद रखनी ज़रूरी है। जब आप किसी जुमले की तरकीब नहवी कर रहे हो, आपको उस जुमले को गौर से पढ़ना है, उसके माने उसके मफहूम को समझना है, और उसके बाद दूसरी शर्त यह है कि आपको यह भी समझना है कि दिया गया जुमला जुमला इस्मिया है या फैलिया है, जो मैं आपको पढ़ा चुका हूं, ठीक है। कहीं पर आप 10वीं जमात की सतह तक के लिए मैं आपको बोलूंगा, कहीं पर यह भी लिखा हुआ होता है कि शेर या मिसरे पर काफ़ी गौर करना होता है, जबकि एग्जाम में शेर के हवाले से कोई बात नहीं होती है। लेकिन मजीद अगर तरकीब नहवी के हवाले से, तरकीब नहवी का मुताला बहुत तवील है, बहुत तवील। यहाँ पर मैं आपकी सतह, जितनी आपकी सतह है 10वीं जमात की सतह, उतना ही मैं आपको बोलूंगा, ज्यादा जो है गहराई में जाने की कोशिश नहीं करूंगा। कहा जाता है कि जब कोई शेर आ जाए, आपको कभी कोई शख्स बोले कि आपने तरकीब नहवी पढ़ी है, तो बताओ किसी शेर की, कोई शेर आपके सामने बयान किया जाएगा, उसकी तरकीब नहवी कैसे करोगे? तो उसके लिए भी आसान तरीका यह है कि अगर आपके पास कोई शेर दिया गया है, ठीक है, उस शेर को आपको आसान नसर में तब्दील कर देना है, ठीक है। कोई शेर है या शेर का कोई मिसरा है, शेर की कोई एक लाइन है, उसको आपको नसर में तब्दील कर देना है, फिर आप उसकी तरकीब नहवी आसानी से कर सकते हो, क्योंकि मुरक्कबात भी पढ़े हैं आपने, तरकीब नहवी के बारे में भी आपने अभी पढ़ रहे हो। तो दूसरी बात यह है कि कलाम में अगर कोई लफ्ज़ माज़ूफ है तो इसकी तकमील करनी ज़रूरी है। बेशक अगर कलाम में कोई लफ्ज़ ऐसा है जो हज़फ किया गया है, हज़फ यानी कि जो गायब है, जैसे मैं आपको बताऊं, यहाँ पर अली घर में है, अहमद घर में है, तो इसमें एक ऐसा लफ्ज़ जो है जो हज़फ किया गया है, वो वाला लफ्ज़ जो है वो वापस लाना है। अली घर में मौजूद है,
تو اس سے جملہ جو ہے وہ پورا مکمل ہو جاتا ہے، وہ جو حذف کیا ہوا لفظ تھا وہ واپس آ جاتا ہے، ٹھیک ہے. تو ایسا پھر اس کا تو مطلب یہی ہوا، تو آپ کو جملے کو بڑے غور سے پڑھنا ہے. تو آپ کو جملے کو غور سے پڑھنے کے بعد یہ بھی دیکھنا ہے کہ کہیں کوئی لفظ جو ہے وہ معذوف کیا ہوا تو نہیں ہے، ٹھیک ہے. تو دوسری بات جو میں نے ابھی آپ کو بتائی تھی کہ جملے کو پہچاننا ہے، جملہ اسمیہ ہے، جملہ فعلیہ ہے. اس کے بعد جو آخری چیز آپ کو دیکھنی ہوتی ہے جملہ فعلیہ اور اسمیہ کے اجزاء. آپ کو پتا ہونا چاہیے جملہ فعلیہ میں کیا ہوتا ہے، کون کون سے اجزاء آپ کو یاد رکھنے ہیں، تب جا کر آپ ترکیب نحوی کر سکتے ہو. جملہ فعلیہ کے کیا اجزاء ہیں جو آپ کو ذہن نشین کرنے ہیں، جس کی نسبت سے آپ ترکیب نحوی کر سکتے ہو. پیارے بچوں، یہاں پر جملہ اسمیہ کی اگر میں بات کروں، جملہ اسمیہ کے کون کون سے اجزاء ہیں، دیکھیے میں آپ کو بتاتا ہوں جملہ اسمیہ کے کون سے اجزاء ہیں. جملہ اسمیہ کے اجزاء دیکھیے، جملہ اسمیہ کے اجزاء، اس میں سب سے پہلے ہوگا فعل ناقص. تو ایک اور بات ہمارے پاس کھڑا ہوگی. سب سے پہلے ہم نے دیکھا تھا مسند اور مسند الیہ. اب ایک اور بات، ٹھیک ہے، تھوڑا سا آپ کو برداشت کرنا پڑے گا ترکیب نحوی کے حوالے سے. فعل ناقص اور فعل تام کیا ہوتا ہے، ٹھیک ہے. پیارے بچوں، یہ فعل ناقص جو ہے اور فعل تام جو ہے یہ بڑا آسان ہے، بس سمجھنے کی ضرورت ہے. جس طریقے سے آپ کے پاس مسند اور مسند الیہ کچھ نئی باتیں تھی، ٹھیک ہے، تو اسی طریقے سے اب فعل ناقص کے بارے میں آپ دیکھ لو. فعل ناقص اور دوسرا آپ کے پاس فعل تام. فعل تام فعل ناقص کیا ہوتا ہے؟ فعل ناقص جو ہوتا ہے یا افعال ناقصہ جو ہیں، یہاں پر پہلے میں آپ کو افعال ناقصہ بتا دیتا ہوں، ہے، ہیں، تھا، وغیرہ وغیرہ، ٹھیک ہے. فعل ناقص وہ فعل ہوتا ہے جو عموماً جو ہے اکیلے فاعل کے ساتھ اکیلا معنی نہیں دیتا ہے. جیسے میں آپ یہاں پر لکھوں گا علی ہے، کیا اس ہے کا کوئی مطلب، کیا اس علی ہے کا کوئی مطلب نکل رہا ہے؟ نہیں نکل رہا ہے. تو یہ عموماً اس کے ساتھ کوئی نہ کوئی خبر ہونی چاہیے، چاہے وہ صفت کی صورت میں ہو، چاہے وہ اسم کی صورت میں ہو، چاہے وہ فعل کی صورت میں ہو، ٹھیک ہے. تو فعل ناقص وہ فعل ہوتا ہے جو عموماً اکیلے فاعل کے ساتھ پورا معنی نہیں دیتا ہے. تو فعل تام کیا ہوتا ہے؟ جو فاعل کے ساتھ پورا معنی دیتا ہے، اس میں کوئی نہ کوئی کام ظاہر ہو رہا ہوگا. جیسے میں آپ کو لکھوں گا، یہاں پر لکھوں گا علی آیا. یہاں پر آیا فعل تام ہے، کیونکہ یہاں پر بات پوری طریقے سے ہمیں سمجھ میں آ رہی ہے کہ علی آ رہا ہے، آنے کی بات ثابت ہو رہی ہے، ٹھیک ہے. تو یہ آیا جو ہے اس میں فعل تام ہے. کیا ہے؟ فعل تام. پھر سے میں آپ کو بتا دیتا ہوں پیارے بچوں، کوئی مشکل کی بات نہیں ہے. فعل ناقص جو ہوتا ہے وہ اکیلے فاعل کے ساتھ پورا معنی نہیں دیتا ہے، اس کے ساتھ کوئی نہ کوئی صفت خبر کی صورت میں کچھ نہ کچھ ہونا چاہیے، تب جا کر یہ معنی دیتا ہے. اب ہمیشہ اگر ہے، آپ بولو گے سر نے ہمیں بولا ہے صرف ہے جو ہے یہ افعال ناقصہ میں آتا ہے، بالکل بھی نہیں. اگر اس کے ساتھ کوئی فعل کی صورت میں کوئی لفظ آ جاتا ہے، جیسے علی پڑھتا ہے، اگر میں یہاں پر لکھوں گا علی پڑھتا ہے، تو یہاں پر ہے فعل ناقص نہیں ہوگا، کیونکہ اس کے ساتھ کوئی کام کی بات ہو رہی ہے، پڑھتا ہے، تو یہ فعل تام میں چلا جائے گا. یہ پورا ایک مرکب بن جائے گا، پڑھتا ہے. تو یہ دو لفظوں پر مشتمل یہ جو بات ہو رہی ہے یہ فعل تام میں آئے گی. کس میں آئے گی؟ فعل تام میں آئے گی. تو میں نے ابھی آپ کو بولا فعل ناقص جو ہے یہ کسی کام کو ظاہر نہیں کرتا. سمپل سی بات یاد رکھو، بس زیادہ تفصیل میں جانے کی ضرورت نہیں ہے. فعل ناقص کسی کام کو ظاہر نہیں کرتا، اور فعل ناقص میں کوئی نہ کوئی کام جو ہے وہ ضروری ہوتا ہے. اب ہم آگے چلتے ہیں. ہم نے یہ بھی دیکھ لیا کہ ترکیب نحوی میں جو دیا گیا جملہ اسمیہ ہے یا فعلیہ ہے، اس کو کس طریقے سے پہچان سکتے ہیں. اس میں ہم نے پہلی شرط یہ رکھی کہ مسند اور مسند الیہ آپ کے پاس ہونا چاہیے، جس میں آپ یہ پہچانو گے کہ دیے گئے جملے میں جو بات ثابت ہو رہی ہے وہ اسم ہے یا صفت ہے، تب جا کر آپ پہچان سکتے ہو دیا گیا جملہ اسمیہ ہے یا فعلیہ ہے. کسی جملے میں جو بات ثابت ہو رہی ہے اگر وہ فعل ہے تو وہ جملہ فعلیہ ہے. اگر کسی جملے میں جو بات ثابت ہو رہی ہے وہ بات اسم ہے
या सिफत है तो वो वाला जुमला जुमला इस्मिया है। फिर उसके बाद हमने फ़ैल नाक़िस और फ़ैल ताम के बारे में जिक्र किया, ठीक है। अब आप खुद देख सकते हो कि जुमला इस्मिया में फ़ैल नाक़िस होगा या जुमला फ़ैलिया में फ़ैल नाक़िस होगा, या जुमला इस्मिया में फ़ैल ताम हो सकता है या जुमला फ़ैलिया में ताम हो सकता है। इसका जवाब जो है आप खुद ढूंढ लीजिए, क्योंकि मैंने अभी आपको पढ़ा लिया है। बहरहाल अब हम तरकीब नहवी करने की कोशिश करेंगे। सबसे पहले मैं जुमला के अज्जा आपको बताने की कोशिश करूंगा, जुमला के अज्जा कौन कौन से हैं। पहला जुमला आपके पास जुमला इस्मिया, जुमला इस्मिया। जुमला इस्मिया, तो इसके अज्जा हम देखेंगे। जुमला इस्मिया के लिए सबसे पहली चीज जो आपके पास आपको जरूरत होती है वो है आपके पास फ़ैल नाक़िस। फ़ैल नाक़िस आपको तरतीब के साथ ये चीजें याद रखनी है। दूसरे नंबर पर आपके पास आएगा मुब्तदा, तीसरे नंबर पर आपको याद रखना है खबर। कभी कभार कोई ऐसा जुमला भी आ जाता है जिसमें मुतल्लिक खबर का जिक्र भी होता है। आपको तरकीब नहवी जब करनी होगी जुमला इस्मिया की, तो ये चार अज्जा जो हैं, ठीक है, ये चार अरकान जो हैं ये आपके जहन में होने चाहिए, तब जाकर आप तरकीब नहवी कर सकते हो। सर हमें तरकीब नहवी करवा के दिखाइए, ठीक है। ठीक है, मैं एक जुमला लेता हूं, अली चालाक है, जो हमने पहले भी जुमला दिया था, अली चालाक है। अब हमें इसकी तरकीब नहवी करनी है। तो आप देख लीजिए जुमला इस्मिया के अरकान कौन से। सबसे पहले हमें क्या ढूंढना है, सबसे पहले हमें फ़ैल नाक़िस ढूंढना है। तो फ़ैल नाक़िस इसमें कौन हो सकता है? फ़ैल नाक़िस, काम की बात तो हो ही नहीं रही है, दिया गया जुमला जुमला इस्मिया है या फ़ैलिया है, इसमें तो मसनद चालाक है, इसमें तो सिफत की बात हो रही है, तो दिया गया जुमला जो है वो जुमला इस्मिया है, ठीक है। तो जिस जुमले में काम नहीं हो तो उसमें फ़ैल ताम आता है, जिस जुमले में काम नहीं हो तो उसमें फ़ैल नाक़िस आता है, जिस जुमले में काम की बात हो रही तो उसमें फ़ैल ताम आता है। तो जाहिर सी बात है यहाँ पर है जो है आपके पास बन जाएगा फ़ैल नाक़िस, है आपके पास फ़ैल नाक़िस। अब मुब्तदा क्या होता है? जिस जुमले में जिसके बारे में बात हो रही हो उसको कहते हैं मुब्तदा। अब मुब्तदा किसके बारे में बात हो रही है? अली चालाक है तो अली के बारे में बात हो रही है, ठीक है। तो मुब्तदा जिसके बारे में बात हो रही हो, अली, इसमें है हमारे पास मुब्तदा। अब तीसरा बिल्कुल आसान, खबर। अब कौन सी खबर हमें मिल रही है इसमें? अली चालाक है, तो आप देख लीजिए, गौर कीजिए, एक सिफत के तौर पर आपको खबर मिल रही है चालाक होने की, तो चालाक इसमें क्या है? खबर। चालाक इसमें खबर है। सर आपने मुतल्लिक खबर के बारे में भी यहां पर लिखा है, बेशक। और आपको एग्जाम की अगर मैं बात करूं, बिल्कुल आसान जुमले, ठीक है, बिल्कुल आसान जुमले एग्जाम में आपको पूछे जाते हैं, ठीक है। पिछले 3 या 4 साल के पेपर्स मैंने देखे हैं, ऐसे ही जुमले आपको पूछे गए हैं, ठीक है। अब अगर कभी मैं देखूंगा मुतल्लिक खबर की जब हम बात करेंगे, अली चालाक है, यहां पर मैं लिखूंगा अली बहुत चालाक है, अली बहुत चालाक है। अब ये बहुत जो है, ये बहुत इसमें मुतल्लिक खबर है, क्योंकि ये खबर को मजीद जो है इजाफा कर रहा है खबर के बारे में। अब इसमें बहुत बन जाएगा मुतल्लिक खबर, मुतल्लिक खबर। प्यारे बच्चों, अब इतना तो आपने कर लिया तरकीब नहवी में, अभी भी आपका जुमला मुकम्मल नहीं हुआ। तो अभी क्या है, तो वहां पर लिखा गया है कि तरकीब नहवी करने के बाद आपको यह भी पहचानना है कि दिया गया जुमला जुमला इस्मिया है या फ़ैलिया है। अब देखिए अली चालाक है, हमने इसकी तरकीब नहवी की, ठीक है। अब हमें ऐसे कर लेना है, ठीक है, और आगे लिख लेना है जुमला इस्मिया खबरिया। अब जाकर आपकी तरकीब नहवी मुकम्मल हुई और आपको ये 2 मार्क्स बड़ी आसानी से मिल गए, ठीक है। अगर इन वीडियोस को आप बेहतर तरीके से देखोगे, तरकीब नहवी को कहीं पर भी, यहीं पर नहीं, कहीं पर भी आप बेहतर तरीके से पढ़ोगे, ये 4 मार्क्स आपके जेब में होंगे और एग्जाम में आपको सिर्फ 76 मार्क्स से लड़ना है,
76 मार्क्स की लड़ाई आपको करनी है। ये 4 मार्क्स आपके जेब में होंगे अगर आपने इन चीज़ों को बेहतर तरीके से समझा होगा तो। अब तरकीब नहवी सिर्फ इतनी ही नहीं है कि आपने लिखा कि तरकीब नहवी में फ़ेल नाकिस होगा, मुब्तदा होगा, खबर, बेशक यही चीज़ें होती हैं, लेकिन कुछ चीज़ें बदल कर भी होती हैं। जैसे एग्जाम में कभी इतना तो बड़ा मुरक्कब नहीं पूछा जाता है, लेकिन फिर भी मैं आपको यहाँ पर समझाने की कोशिश करूँगा। अगर आपको एक जुमला दिया गया हो, देखिए जी, अगर आपको कोई जुमला दिया गया हो, अली की टोपी खूबसूरत है, अली की टोपी खूबसूरत है। दिया गया जुमला इस्मिया है या जुमला फ़ेलिया है? गौर कीजिए, आपके पास 5 सेकंड, आप गौर करके देखिए दिया गया जुमला इस्मिया है या फ़ेलिया है। हाँ प्यारे बच्चों, तो मैं क्या कह रहा था, अली की टोपी बहुत खूबसूरत है। दिए गए जुमले को पहचानना है कि वो इस्मिया है या फ़ेलिया है। तो प्यारे बच्चों, हमने देखा था कि जिस जुमले का मसनद इसम हो या सिफत हो तो वो वाला जुमला जो है वो जुमला इस्मिया कहलाता है। या बिल्कुल आम मानों में अगर देखें, आसान लफ्ज़ों में अगर देखें, जिस जुमले में काम की बात नहीं हो रही हो उस जुमले को जुमला इस्मिया कहते हैं। तो दिया गया जुमला हमारे पास जो है ये जुमला इस्मिया ही है। ठीक है, तो प्यारे बच्चों, अब हमें इसकी तरकीब नहवी करनी है। इसकी तरकीब नहवी कैसे करेंगे? सबसे पहले हमें क्या ढूंढना है? सबसे पहले हमें फ़ेल नाकिस देखना है। हम देखेंगे फ़ेल नाकिस, फ़ेल नाकिस, फ़ेल नाकिस जो है, फ़ेल नाकिस इसमें होगा है, इसमें फ़ेल नाकिस है। देखिए, जुमला इस्मिया के बारे में कभी कहा जाता है कि जिस लफ्ज़ से जुमला इस्मिया की शुरुआत होती है उसको मुब्तदा कहते हैं। लेकिन मुब्तदा की लफ्ज़ी माने क्या है? जो बात जिसके लिए साबित हो रही हो, ठीक है, जुमले में जिसके बारे में बात हो रही हो, एक इस्मिया जुमले में जिसके बारे में वो सिफत हो चाहे वो इसम हो, जो बात हो रही हो उसको कहते हैं मुब्तदा। अब यहाँ इस जुमले में किसके बारे में बात हो रही है? गौर कीजिए, जुमले को गौर करने की बात है। तरकीब नहवी यूं ही नहीं है, अली की टोपी खूबसूरत है तो किसके बारे में बात हो रही है? बात तो खूबसूरत होने की है, लेकिन किसके बारे में खूबसूरत होने की? अली के बारे में? बिल्कुल भी नहीं। ये बात जो है ये टोपी की हो रही है। किसकी बात हो रही है? टोपी की। तो टोपी यहाँ पर मुब्तदा होगा? नहीं, क्योंकि ये वाला लफ्ज़ जो है टोपी, ये असल में अली की टोपी है। ये 3 अल्फाज पर मुश्तमिल एक मुरक्कब है। तो आपको यहां पर क्या करना है? यहां पर आपको लिखना है अली की टोपी। इसमें अली जो है वो है मज़ाफ़ इलैह, इसमें की जो है हरूफ इजाफत, और इसमें टोपी जो है ये है मज़ाफ। अब अली की टोपी यहां पर क्या है आपके पास? क्या है अली की टोपी आपके पास? मुब्तदा। बात को समझना आसान है, बिल्कुल आसान है। जब आप किसी इस्मिया जुमले में देख रहे हो कि किसके बारे में बात हो रही हो, ये भी गौर करना कि कहीं वो मुरक्कब तो नहीं है। फिर आपको उस मुरक्कब को यहाँ पर लिखना है। जैसे अली की टोपी, तो यहाँ पर इस मुरक्कब को तोड़ के लिखना है। अली क्या है, की क्या है, टोपी तो मुरक्कब इजाफी मैंने आपको पढ़ा है। मुरक्कब इजाफी 3 अल्फाज पर मुश्तमिल होता है। तो अली की टोपी 3 अल्फाज पर मुश्तमिल एक मुरक्कब इस इस्मिया जुमले में मौजूद था, जिसको हमने तोड़ा और तोड़कर इसको मुब्तदा बना दिया। और ये कौन सा मुरक्कब है? मुरक्कब इजाफी। मुरक्कब इजाफी, यह है आपके पास मुब्तदा। अब कौन सी बात साबित हो रही है? सिफत साबित हो रही है ना, तो सिफत आपके पास खूबसूरत है। ठीक है, तो यहां पर खबर की सूरत में जो अब हम देखेंगे वो आपके पास है खूबसूरत। खूबसूरत यहां पर खबर है। ठीक है, अगर मुतल्लिक खबर देखें तो अली की टोपी बहुत खूबसूरत है, तो तब जाकर मुतल्लिक खबर आ जाता है। तो ऐसे जुमले की तरकीब नहवी करनी होती है। और दिया गया जुमला हमारे पास कौन सा जुमला है? जुमला इस्मिया खबरिया। तो ये आपके पास ये जुमला मुकम्मल हुआ। एक और जुमले की मैं तरकीब नहवी आपको करवाने की कोशिश करूंगा, क्योंकि मुरक्कबात, मैंने आपको कहा था कि मुरक्कबात का बड़ा हाथ है तरकीब नहवी में।
देखिए प्यारे बच्चों, अली घर में है। हदायत इंस्ट्रक्शंस याद रखने की कोशिश करनी है। जो मैंने पहले कहा था, तरकीब नहवी करने से पहले मैंने आप लोगों को बताया था कि कौन कौन सी चीज़ें आपको जहन में रखनी है। वो ये है कि कलाम में, जुमले में अगर कोई लफ्ज़ माज़ूफ है, हटाया गया है, तो उसको आपको लाना है। तो इस जुमले में पर आप गौर कीजिए, अली घर में है। तो यहां पर एक लफ्ज़ जो है हज़फ किया गया हुआ है, वो लफ्ज़ हमको ढूंढना है। तो हमें नीचे लिखना है, इस जुमले में लफ्ज़ मौजूद, इसको वावेन में रखेंगे। इस जुमले में लफ्ज़ मौजूद जो है वो माज़ूफ था, ठीक है, माज़ूफ है। तो जुमला इस तरीके से हम लिखेंगे, तो जुमला इस तरीके से, तो जुमला यूं होगा, अली घर में मौजूद है। अब हमें इसकी तरकीब नहवी करनी है। गौर से देखिएगा इस जुमले की तरकीब नहवी कैसे करनी है। इसमें कोई काम की बात हो रही है? बिल्कुल भी काम की बात नहीं हो रही है प्यारे बच्चों। तो दिया गया जुमला हमारे पास जुमला इस्मिया है। सबसे पहले हमें फ़ेल नाकिस देखना है। तो है, इसमें फ़ेल नाकिस है फ़ेल नाकिस, ठीक है। अब हमें देखना है मुब्तदा, किसके बारे में बात हो रही है? तो अली के बारे में बात हो रही है ना, तो अली इसमें मुब्तदा है। खबर, कौन सी खबर यहां पर आपके पास बयान हो रही है? अली घर में मौजूद है, अली घर में मौजूद है। तो मौजूद होने की बात आपको साबित हो रही है, तो मौजूद इसमें खबर है। मैंने अभी कहा था कि कभी कभार मुतल्लिक खबर के बारे में भी जिक्र होता है। तो यहां पर मुतल्लिक खबर जो है, खबर को मजीद जो है, खबर के बारे में हमें और मालूमात देता है, वो है घर में। अली कहाँ मौजूद है? अली घर में मौजूद है। लेकिन घर में यहाँ पर दो लफ्ज़ों पर मुश्तमिल एक मुरक्कब है, ठीक है। घर में, यहाँ पर फिर से हमें लिखना है घर और मैं। इसमें घर जो है ये मजरूर है और मैं जो है ये हुर्फ जार है। और प्यारे बच्चों, ये वाला जो घर में है ये आपके पास बन जाएगा मुतल्लिक खबर। इसीलिए मुरक्कबात को पहले पढ़ना ज़रूरी है, इसीलिए मुरक्कबात को समझने के लिए ज़रूरी है। आप देख लीजिए, जब भी आप कोई मुरक्कब पढ़ोगे, मेहरबानी करके उस मुरक्कब को गौर से पढ़ें, ठीक है। जब माफ़ी चाहता हूँ, मैंने कहा कि जब भी कोई इस्मिया जुमला आप पढ़ोगे तो उस इस्मिया जुमले को गौर से पढ़ोगे कि कहीं उसमें कोई मुरक्कब तो छुपा हुआ नहीं है। अगर उसमें कोई मुरक्कब छुपा हुआ है तो उस मुरक्कब को वहाँ पर लाइए तोड़ कर, ठीक है, और उसको यहाँ पर दिखाइए कि वो दिया गया मुरक्कब कौन सा मुरक्कब है। तो घर में ये एक मुरक्कब है, कौन सा मुरक्कब है? मुरक्कब जारी, मुरक्कब जारी। तो ये आपके पास मुतल्लिक खबर है। तो आपके पास इस जुमले की तरकीब नहवी हो गई है। तो दिया गया जुमला जो आपके पास है, जुमला इस्मिया खबरिया। खबरिया साथ में लिखना जरूरी होता है। क्यों खबरिया लिखना जरूरी होता है? क्योंकि आपको कोई ना कोई खबर मिल रही है, चाहे वो सिफत के सूरत में हो, इस्म की सूरत में हो, या फ़ैल की सूरत में हो, ठीक है। ये था थोड़ा सा मुख्तसर सा तरकीब नहवी के हवाले से, खासकर जुमला इस्मिया की तरकीब नहवी आज हमने की। इंशाअल्लाह अगली वीडियो में हम एक और वीडियो लेके आएंगे जिसमें हम अपना अधूरा लेक्चर जो है वो मुकम्मल करने की कोशिश करेंगे, यानी कि जुमला फ़ैलिया की तरकीब नहवी अगली वीडियो में करेंगे। तब तक के लिए आप अपना भी ख्याल रखिए, ठीक है, अपने माँ बाप का भी ख्याल रखिए और अपने उस्तादों को भी अपनी खुसूसी दुआओं में याद रखिएगा। फ़ी अमानिल्लाह। अस्सलाम।